मौसम गर्मा जब अपने पूरे जोबन पर होता है तो धूप की तमाज़त और गर्मी की शिद्दत से बचने के लिए हर इंसान अपनी अपनी बिसात के मुताबिक इंतजाम करता है। मौसम गर्मा के कहर से खेत खलियान सूखे पड़े होते हैं, कुएं और नदी नाले तक खुश्क हो जाते हैं, लोग पानी के लिए सख्त हालात से दो चार हो जाते हैं। फिर धूप की तमाज़त आए दिन नए रिकॉर्ड बनाने लग जाती है और ऐसे सख्त हालात में हर इंसान हर मुमकिन धूप से बचने और गर्मी से महफूज रहने वाला इंतजाम करता है। रास्ता चलते अगर कहीं साया नजर आ जाए तो कुछ देर आराम हासिल करने के लिए वो फायदा उठाने की कोशिश करता है। गर्मी की सख्ती की वजह से अगर हलक खुश्क होकर सूख जाए तो जहां पानी नजर आए फौरी तौर पर अपनी प्यास बुझाने में देर नहीं करता। इसी तरह अपने घर के अंदर भी ठंडी हवा के हसूल के लिए अपनी हैसियत के मुताबिक इंतजाम करने की कोशिश करता है। हम दुनिया की इस गर्मी और धूप से बचने के लिए बहुत कुछ करते हैं, लेकिन हमने आखिरत की गर्मी और जहन्नुम की सख्ती से हिफाजत का क्या इंतजाम किया है? और इस दुनिया में भी गर्मी की शिद्दत में इजाफे की एक खास वजह भी है और हमारे प्यारे आका हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इसके बारे में हमें 1400 बरस पहले आगाह फरमाया हुआ है। कुछ रोज पहले इमाम मस्जिद नबवी शेख अब्दुल्ला ने अपने खिताब में इस बहुत बड़ी हकीकत से पर्दा उठाया और नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का एक फरमान दुनिया तक पहुंचाया। अपनी आज की वीडियो में आपके साथ वही हदीस शेयर करेंगे कि जिसमें रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने दुनिया में गर्मी की शिद्दत की वजह बयान फरमाई थी। मगर ख़वातीन व हज़रात, आगे बढ़ने से पहले रेड बटन पर क्लिक करके और बेल आइकॉन को प्रेस करके हमारे चैनल के सब्सक्राइबर्स बनना मत भूलिए, ताकि ऐसी मालूमाती और इस्लामी वीडियोस आपकी रोजमर्रा जिंदगी में शामिल रहें। व्यूअर्स, सबसे पहले तो आपको इमाम मस्जिद नबवी शेख अब्दुल्ला का वो खुतबा सुनाते हैं जिसमें उन्होंने दुनिया में बढ़ती हुई गर्मी की शिद्दत के राज से पर्दा उठाया। ये खुतबा चूंकि अरबी में था, इसलिए हम साथ ही साथ इसका तर्जुमा भी आप तक पहुंचाएंगे। अय्युहल मुस्लिमून, इन्न हरारत अस्सैफ अलमुल्तहिबा ऐ मुसलमानों, ये मौसम गर्मा की सख्त गर्मी और गर्म हवा जो जिल्द को जला देने वाली है। ऐ अल्लाह के बंदो, जो तुम गर्मी की सख्ती पाते हो ये जहन्नुम की हरारत है। फअन अबी हुरैरा रज़ियल्लाहु अन्हु अन्न रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़ाल इश्तकत अन्नार इला रब्बिहा फ़क़ालत। हजरत अबू हुरैरा रज़ी अल्लाह ताला अन्हो बयान करते हैं कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, आग ने अपने रब के सामने शिकायत की और कहा, ऐ मेरे परवरदिगार, मेरे कुछ हिस्से दूसरे हिस्सों को खाए जा रहे हैं, अब मुझे सांस निकालने की इजाजत दीजिए। तो अल्लाह ताला ने उसे 2 मर्तबा सांस निकालने की इजाजत दी, एक सर्दी में और एक गर्मी के मौसम में। ये जो तुम गर्मी की सख्ती पाते हो ये जहन्नुम की हरारत है, और जो तुम सर्दी की शिद्दत पाते हो ये जहन्नुम के जमहरीर की सर्दी से है। और हजरत अबू ज़र ग़िफ़ारी रज़ियल्लाहु तआला अन्हु से रिवायत है कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, जब गर्मी की शिद्दत ज्यादा हो जाए तो नमाज को ठंडी करके पढ़ो, क्योंकि गर्मी की शिद्दत जहन्नुम के जोश मारने की वजह से होती है। इमाम मस्जिद नबवी शेख अब्दुल्ला ने बयान फरमाया कि जहन्नुम की आग से बचो, चाहे सदके में एक खजूर का टुकड़ा ही दो। अल्लाह की कसम, हम में से कोई भी दुनिया की आग को नहीं बर्दाश्त कर सकता तो जहन्नुम की आग को कैसे बर्दाश्त करेगा। हजरत अबू हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु कहते हैं कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, तुम्हारी दुनिया की आग की हरारत जहन्नुम की आग की हरारत के 70 हिस्सों में से एक हिस्सा है। अर्ज किया गया, या रसूलुल्लाह, हमारी आग की हरारत काफी है? तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, वो आग इस पर 69 हिस्से ज्यादा कर दी गई है और हर हिस्से में इतनी ही गर्मी है। तो ख़वातीन व हज़रात, आपने गर्मी की वजह और फिर वजह गर्मी में जहन्नुम की गर्मी की शिद्दत का जिक्र तो सुन ही लिया, लेकिन इस गर्मी से मिलने वाली इबरत व नसीहत ये है कि इस दुनियावी गर्मी से इतना परेशान हैं तो रोज़े महशर जहां अल्लाह ताला के साये के अलावा कोई साया ना होगा, कितनी खतरनाक गर्मी होगी कि खुद रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने दुआ मांगते हुए फरमाया, ऐ जिब्राइल, मिकाईल और इसराफील के परवरदिगार, मैं तेरी पनाह मांगता हूँ दोज़ख की गर्मी और अज़ाब कब्र से। तो गर्मी की इस शिद्दत और हिद्दत में भी अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने इबरत के पहलू रखे हुए हैं। ये मौसम गर्मा भी अपने अंदर पैगाम रखता है और इंसान को अल्लाह की ज़ात की तरफ मतवज्जे करता है। मौसमों की तब्दीली में भी इंसान के लिए इबरत के अजीब पहलू पिन्हा हैं। चांद और सूरज की कुर्बत और दूरी मौसमों की तब्दीली की वजह बनती है। जब सूरज इस ज़मीन से दूर हो जाता है तो सख्त सर्दी पड़ती है, और जब ये कुर्रा अर्ज़ के पास आ जाता है तो गर्मी की हिद्दत और तमाज़त में इजाफा होता है। इसी तब्दीली मौसम में
انسان کے لیے اللہ تعالیٰ نے عبرت کا سامان رکھا ہوا ہے۔ جب انسان دنیا کی معمولی سی گرمی کو نہیں برداشت کر پاتا اور اس کی تاب نہ لا کر بدحال ہو جاتا ہے تو پھر وہ گناہ پر جرت اور ہمت کیسے کر لیتا ہے جس سے وہ جہنم کی آگ کا مستحق ہوگا، جس کی شدت کے بارے میں نبی صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے بتا دیا کہ وہ اس دنیا کی آگ سے 70 گنا زیادہ شدید ہوگی۔ موسم گرما کی شدت اور سختی جہنم کی آگ ہی کی وجہ سے ہے، اسی لیے رسول کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم خام خواہ گرمی میں بیٹھنے کو منع فرماتے تھے۔ ایک تو یہ گرمی جہنم کی تپش سے ہے اور خام خواہ گرمی میں بیٹھنا گویا اپنے آپ کو زندگی ہی میں جہنم کی تپش چکھانے کے مترادف ہے۔ سیدنا قیس بن ابی حازم اپنے والد سے بیان کرتے ہیں کہ نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے مجھے دیکھا کہ میں دھوپ میں بیٹھا ہوا تھا تو آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا سائے میں آ جاؤ کہ یہ مبارک ہے۔ ایک اور روایت میں ہے کہ نبی صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے کچھ دھوپ اور کچھ سائے میں بیٹھنے سے منع کرتے ہوئے فرمایا کہ یہ شیطانی نشست ہوتی ہے۔ آقائے دو عالم حضرت محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم تو گرمی کی شدت سے بچنے کے لیے اپنے صحابہ کرام رضوان اللہ علیہم اجمعین کو نصیحت فرمایا کرتے تھے۔ اس درجہ آپ گرمی کی شدت سے احتیاط فرماتے کہ نماز جمعہ آپ دوپہر کو پڑھایا کرتے تھے، لیکن گرمیوں میں موسم کی شدت کی وجہ سے نماز جمعہ مؤخر فرما کر ٹھنڈے وقت میں پڑھایا کرتے۔ سیدنا انس بن مالک رضی اللہ تعالیٰ عنہ سے روایت ہے کہ نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم سردی کے موسم میں نماز جمعہ جلد پڑھ لیتے جبکہ گرمی کے موسم میں تاخیر سے پڑھا کرتے۔ اسی طرح نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم اور تمام صحابہ اکرام رضوان اللہ علیہم اجمعین گرمی کی شدت سے پناہ لینے کے لیے درختوں کا سایہ لیا کرتے تھے۔ سیدنا جابر بن عبداللہ رضی اللہ تعالیٰ عنہ سے روایت ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے ساتھ ایک جنگ میں شریک تھے، ایک ایسے جنگل میں جہاں ببول کے درخت بکثرت تھے۔ کیلولہ کا وقت ہو گیا، تمام صحابہ سائے کی تلاش میں پوری وادی کے درختوں کے نیچے پھیل گئے اور نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے بھی ایک درخت کے نیچے آرام فرمایا۔ اور موسم گرما کی حدت اور شدت کو ختم اور کم کرنے کے لیے رسول کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم ٹھنڈی چیزوں کا استعمال فرمایا کرتے تھے۔ حدیث مبارکہ میں آتا ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم تربوز کو تر کھجور کے ساتھ ملا کر کھاتے تھے اور فرماتے تھے کہ ہم کھجور کی گرمی کو تربوز کی ٹھنڈک سے اور تربوز کی ٹھنڈک کو کھجور کی گرمی سے توڑتے ہیں۔ تو خواتین حضرات، بتانے کا مقصد یہ ہے کہ موسم گرما کی شدت اور حدت سے حد الوسع بچنا چاہیے۔ بلا وجہ انسان کو سخت جان بننے یا دکھنے کی کوشش نہیں کرنی چاہیے، کیونکہ یہ سنت رسول صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے خلاف ہے۔ اپنی اس ویڈیو میں ہم نے آپ کو اس دنیا میں بڑھتی ہوئی گرمی کی شدت کی وجہ بھی بتا دی جو رسول کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے فرمان کی روشنی میں تھی۔ اسی طرح موسم گرما کے دوران آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی عادات مبارکہ کے بارے میں بھی ہم نے آگاہ کیا۔ اگر آپ کو ہماری یہ ویڈیو معلوماتی لگی ہو تو آپ اسے لائک کر کے فیس بک اور واٹس ایپ کے ذریعے دوسرے لوگوں کے ساتھ شیئر کیجیے، اور ایسے ہی انفارمیٹو اور اسلامک ویڈیوز آپ فیوچر میں حاصل کرنے کے لیے ریڈ بٹن پر کلک کر کے اور بیل آئیکن کو پریس کر کے ہمارے سبسکرائبرز بن جائیے۔ جلد آپ سے دوبارہ ملاقات ہوگی۔ اپنا اور ارد گرد کے لوگوں کا خیال رکھیے۔ اللہ حافظ۔